Oh, yeah. कणान पिपरी नगर परिषद प्रभाग क्रमांक सात अनुसूचित जमाती सदस्य पदाच्या रिक्त जागेसाठी झालेल्या पोटनिवडणुकीत महाविकास आघाडी काँग्रेस पक्षाचे उमेदवार सौ राखी परते विजयी झाल्याने माजी मंत्री सुनील केदार खासदार श्यामकुमार बर्वे काँग्रेस कमिटी नागपूर ग्रामीण जिल्हाध्यक्ष राजेंद्र मुळक यांच्यासह महाविकास आघाडीच्या नेत्यांनी पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या रविवार अकरा ऑगस्टला झालेल्या निवडणुकीत पाच बुथवर एकूण चार मतदारापैकी दोन हजार एकशे चौऱ्याहत्तर मतदारांनी मतदानाचा हक्क बजावल्याने छेचाळीस पूर्णांक शहाण्णव टक्के मतदान शांततेत पार पडले होते निवडणूक अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे अनेक मतदारांच्या यादीतून नाव गहाळ झाल्याने मतदारांना मतदानपासून वंचित राहावे लागले काल सोमवार दिनांक का बारा ऑगस्टला निवडणूक अधिकारी वंदना सौरंगपते मुख्याधिकारी रवींद्र राऊत यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये कणान पिपरी नगर परिषद कार्यालयात सकाळी दहा वाजता मतमोजणीला सुरुवात करण्यात आली होती महाविकास आघाडी काँग्रेस पक्षाचे उमेदवार सौ राखी परते यांना आठशे चौतीस मत भाजपाचे उमेदवार यांना मत मत आणि नोटाला मिळाले आहे महाविकास आघाडी काँग्रेस पक्षाचे उमेदवार सौ राखी परते यांना आठशे चौतीस सर्वाधिक मतदान मिळाल्याने निवडणूक अधिकारी वंदना सौरंगपते मुख्याधिकारी रवींद्र राऊत यांनी विजयी घोषित केल्याने महाविकास आघाडीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी ढोल तशे गजरात गुलाल उधरून मिठाई वाटप करूँ विजयी जल्लोष साजरा के जिस तरीके से साढ़े चार साल से नगर परिषद प्रशा, प्रशासन चल रहा था ये उस, उसके नाकामी का नतीजा है और उनकी जो नगर परिषद प्रशासन चला रहे थे उनके गाल के ऊपर एक तमाचा है कि आने वाले जो नगर परिषद इलेक्शन है उसमें आप जिस तरीके से आपने कनान का सत्यानाश किया है पाँच साल के अंदर पिछले दस साल से पे भाजपा सिंधे गुट का कब्जा है इस नगर परिषद पे डेढ़ सौ करोड़ के ऊपर पैसे आ चुके हैं लेकिन इस नगर परिषद में डेढ़ सौ करोड़ रुपए का कहीं भी विकास हमको दिखाई देता नहीं है और जनता ने अपना कॉल इस बाय इलेक्शन के माध्यम से दिया है कि उनको सचेत करने के लिए मैं प्रेम प्रभात साथ का अपने महाविकास आघाड़ी का सभी कार्यकर्ता पदाधिकारी का बहुत बहुत आभार मानती हूँ कि उनके सहयोग सहयोग के बिना ये विजय नामुमकिन थी उनकी कड़ी मेहनत और उनका परिश्रम का यह नतीजा है कि आज यह महाविकास आघाड़ी का विजय हुआ है और हमारे प्रभा कमांग साथ की जनताओं का भी आभार मानती हूँ कि उन्होंने अपना मन बदला और परिवर्तन की यह शुरुआत की है इसलिए सभी का मैं तहदी से आभार करती हूँ टीवी फोर न्यूज ऋषभ बाउन एंरी रिपोर्ट कड़ा बगड़म बगड़म तिगड़म नागपुर में होगा टपाक डमडम जादुई दुनिया के नए नए चमत्कार अब नागपुर में पहली बार डायनासोर गॉड जिला और गोयिला और आदमघोर भेड़िया एक मंच पर एक साथ तेरह अगस्त ऐसी रोजाना तीन शो एक पाँच और रात आठ बजे विदर्भ हिंदी साहित्य सम्मेलन झांसी रानी चौक नागपुर में बुकिंग के लिए विजिट करे डब्ल्यू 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 डॉट मैजिकल वर्ल्ड डॉट कॉम